कितने आदमी जो भगत हैं वो मंदिर में जाएंगे? रोज भी जा हैं, और सोमवार आ जाए जब तो एक भी ना बचे। आए सोमवार जाओगे, सामण के सोमवार। और एक तरफ आप देखोगे आजकल कांवड़ लेणिये कितने धप्पड़ धप्पड़, पाँव भी खराब हो जा, कितना कष्ट उठावे हैं। वो अलग बात है, आजकल थोड़ी थोड़ी दूर पे उनके आराम खातिर, खान पीन खातिर सारा प्रबंध हो रहा है। और वो कावड़ लेके, तरह तरह की कावड़ लेके, लड़की भी, माताएं भी ल्यावें, कई दुर्घटनाग्रस्त भी हो जाए। आज भी थी, चार पांच कावड़िए एक्सीडेंट में मर गए। एक खबर थी, गंगा में डूब के मर गए। ये घटनाएं भी होंदी रहे, लेकिन वह क्यों ल्यावे हैं, मंदिर में क्यों जावे हैं भगत? किसे किसे की मानता है, इच्छाएं हैं, अब भगवान मेरा यू काम कर दे, मेरा यू काम कर दे, मेरे बेटे ने ब्याह दे, पोते ने ब्याह दे। आजकल ज्यादा मांग ये है। तो एक तरफ तो ये भाग दौड़ है, दुखी होके, दे दे, दे दे, किमें दे दे, सुन ले, आ जा, भगत पुकारें। दूसरी तरफ म्हारे कैसे आप जिसे, जिन्हें भगवान मिल गया, वह वाह वाह में जियो, वह मांग कोनी करदे, उनका मांगना खत्म। अक आप जो बाबा के बन गए, मांगो हो किमें? म्हारी तो इच्छाएं खत्म होगी, उसने भरपूर कर दिए, कुछ कर दिए, कुछ होण लाग रही है। वह जुकर कन्या है, दुनियादारी छोड़ के उन्हें ब्याह भी करण की जरूरत कोनी ना। तो या छोटी बात है के? कोई लड़का है, लड़की है, शादी नहीं करे, इसका मतलब दुनिया कै ठोकर मार दी। हमने दुनिया की जरूरत है कोनी, या दुनिया में म्हारे लायक कोई है कोनी। सब खलगूदड़ बेकार हैं, शैतान हैं, राक्षस हो रहे। तो इसलिए नकार दियो ना दुनिया, दुनिया तै कोई लेना देना। दो तरह के हैं ना, एक तरफ वो मांगणिये हैं, दुखी हैं, हाय हाय करके जियो हैं। एक तरफ जिनने भगवान मिल गया, वह ठाठ ते वाह वाह में एकदम खिले खिले रहे। यू आश्चर्य मानियो, आजकल गांव में और निंगालियो, कोई 80-90 साल का बूढ़ा आदमी मेरे कैसा खिला खिला दिखे, उसके पाँव पकड़ लियो। इसा मिले कोनी कोई, नहीं तो जितने बूढ़े होंदे जाएंगे, मरूं मरूं, टसकू टसकू, पुरानी बातां दोहराए जाएंगे, हम न्यू कर दिया करदे, मैं न्यू कर दिया करदा। करया होड़ होगा तो दिखेगा, समझे? क्योंकि मेरे ख्याल में कहवां तो न्यू है, बचपन सब तै बढ़िया, लेकिन बचपन तो दूसरे के भरोसे है। कोई टूक दे दे तो खा ले, आंगली पकड़ ले तो चाल पड़े, रोना पड़े उसने, मांगण खातिर भी रोना पड़े, बोल्या उस पा जा ना। के होया यो बचपन? अब थोड़ा ऊपर न होगा, पढ़ ले, जवान होगा, उसके करियर की लगन लाग जाएगी। अब भविष्य में के करूं, बढ़िया घर में ब्याह हो जा, बढ़िया नौकरी सी मिल जा, इस लगन में उसकी, उसमें नींद आवे ना, दिन रात किताब पढ़ी जा, और ना नौकरी मिले बिगड़ जाओ, वो फिर धक्के तो खोसा पीने में आ जा, तो वह भी सुखी कोनी। अर जिसका ठीक ठाक जुगाड़ सा बण जा, पढ़ ले, नौकरी नाकरी, काम धंधा लाग जा, ब्याह भी हो जा, असल तो आप पे ब्याह करण लाग गए, माँ बाप ला दिए कूण में। अक वो तो मूर्ख हैं, हम स्याणे हैं, इन्हें बेरा ए के। लेकिन मेरे ख्याल में मन्ने तो कोई देख्या नहीं जिसने लव मैरिज करी हो और सुखी हो। या लव मैरिज की उम्र भी घटदी घटदी भी न्याय पा ली, साल भर को नहीं पकड़ते। पहले एक मरे, कोई ड्राम में सूड़ दिया जा मार के, किसे का सांप लड़ा दिया जा। मारण के नए नए तरीके हैं, तो वह भी सुखी कड़े हुए। इब तो कसूता भय हो गया, सबसे ज्यादा भय ब्याह का हो गया। सारा कुणबे का चक्कर बन सके है, ब्याह के ये परिणाम है। बल्कि कई देशां में तो ब्याह न टाल गए, युवक हैं वो ब्याह को नहीं करते, और जिसका हो रहा हुआ बच्चे को नहीं पैदा करते। यह एक अभियान है। क्यों? वह न्यू कहें, इसी भूंडी दुनिया में अपने बालकां ने क्यूकर ल्यावां? या रहण जोगी तो कोनी हो रही। सांस लेण नै हवा ठीक नहीं, पीण खातिर पाणी ठीक नहीं, लट्ठम लट्ठा आड़ै पीसे कमाण खातिर हूँ सै। इसी दुनिया में बालकां ने क्यों पैदा करां हमें? हम ये पैदा होके दुखी हो रहे हैं। यो एक नया अभियान है। भारत में इसका असर इब ताईं कम है। इब तो मोल लियावे हैं, कोई बंगाल ते लियाओ, कोई यूपी ते लियाओ। यो सारा कल्चर खराब हो गया। इसी इसी आवेंगी, वो म्हारे कड़े सीधे दिन आवेंगी। सबके काम ठप हो गए। तो इब देखो, एक तरफ भगवान खातिर, क्योंकि न्यू हो गया भाई, के सहारा है, किस जावां, किसका सहारा ल्यां? आदमी का भरोसा खत्म हो गया, घर में कोई किसी का भरोसा नहीं करता। इसे इसे घर हैं, बस पड़े और किते। पड़ना तो घर में पड़ेगा, टूक भी उड़े खाने पड़ेंगे, और किते जगह कोनी। तो ज्यां तो ना तो घर घार नहीं, अर जड़े भरोसा नहीं, विश्वास नहीं, वो के घर होता, के संबंध होते? इस हालत में वो बेचारे भाजदे हांडे हैं अर किते भगवान मिल जा। आपने अर हमने बेरा, एक तरफ टोणिये, एक तरफ मिले ओड़, तो क्यूकर मेल हो? म्हारा फर्ज के होगा? मान लिया, उदाहरण तै बताऊं, मान लिया भैंस खूरी है एक की, अर ब्याही ओड़ भैंस हो तो ज्यों ज्यों सांझ होंदी जागी, काटड़ू भी रींगेगा और भैंस भी रींगेगी। अर घर क्यां के चैन नहीं हो भाई, डोके का टेम हो गया और भैंस नहीं पाई तो चाला हो जाएगा। सारे घर के लिकड़ पड़ेंगे टोहण खातर। पहले तो फाटक होया करदी, उड़े भी टोह लेंदे, इब वो फाटक भी कोनी। तो जोड़ा जाड़ा में किते पाओ अर मान लिया आपने बेरा है, आपने बेरा, आपके जड़ में जोड़ी है, कोई तालाब है, उसमें वा भैंस पड़ी है, तो आपका के फर्ज बनेगा? कै तो न्यू सोच लो, ठीक सै, साळां नै हांडण दे। जब दर्द कर राख्या होगा, नफरत होगी, न्यू सोचां ठीक हो रही है, मैं भी कती नहीं बताऊं। अर जे उनने बेरा के भाई इसने पूछ लें, इसने बेरा, उनने के बेरा? तो के हल हो? हल यो है, जिसने बेरा है, जब वो ठीक आदमी है, उनका भला सोचणिया है, तो उनके घरां जाके बताओ, अक भाई थारी भैंस का मन्ने बेरा है, म्हारे जड़ में जोड़ी है, उड़े पड़ी है, लोटे है। बतानी चाहिए कि नहीं? उनके घरां जाके बतानी चाहिए, ना तो वो धक्के खांदे हांडी जाएंगे। इब इस बात तै इस पर आओ, हमने भगवान का बेरा, वह टोहंदे हांडे, तो म्हारा फर्ज के बने है? उन धोरै जाके बताण का बणै है कि नहीं? अक वो घरां बैठे रहें, कोए पूछेगा तो बता दें ना, मेरे के आंट। अक या सोचोगे, या बढ़िया बात है? सबतै बढ़िया माणस आली बात तो या है कि उनके घरां जाके बताओ। तो इब आपके के समझ में आई, ये टोंडे हांडै हैं, मंदिरां में हैं, कावड़ आले हैं, उन ताईं आप बता के आओगे अक भगवान का हमनै बेरा है, चलो मिलावां, बणै है कि नहीं? अपणे अपणी गाल में, अपणे अपणे गाम में एक भी भगत रहणा नहीं चाहिए जिसनै बेरा ना पाटै। यू फर्ज बणै है। अर भगवान या ए कहवै है, भाई मेरे भगत सामण में सारे लिकड़ आवैंगे। ऊं तो पिछाणने पड़े, बेरा ना यू शिव जी नै मानणिया है, कृष्ण नै मानणिया है। लेकिन सामण में जो शिव जी के भगत हैं, वो एक भी घरां बड़्या कोनी बैठा रहे। या तो अच्छी बात हमारे खातिर भी है, हमनै पिछाणने ना पड़े। तो इसलिए आप के करोगे, इन दिनां में बैठ जाओ, कोई भगत बचणा नहीं चाहिए जिसनै भगवान का परिचय ना हो। यू म्हारा फर्ज है, नहीं तो आप उलाहणे में आओगे। भगवान न्यू कहेगा, तन्नै तो बेरा था, तन्नै क्यों ना बताई? अर उसनै जब बेरा पाटेगा, अक बेरा तो मेरी ताई नै भी था, फलाणी नै, पर बताई कोनी मेरे ताईं। राजी होगा वो? दर्द होगा, इतने धक्के खुआए, बड़ी निकम्मी है तो। दोनों ढाळ कसूत आवैगी। अर जब बता दोगे, ऊपरला भी राजी, अक मेरा काम कर रहा है, क्योंकि मन्नै एक काम बच्चां के सौंप्या है, मैं थारे सारे काम कर दूंगा, थारे दर्द घा हैं वो भी भर दूंगा, अर थमनै जो मांग्या था उस तै 100 गुणा घणा दे दूंगा। पर थमनै एक ए काम थमनै सौंपूं हूँ, कोए मन्नै उलाहणा नहीं दे दे, अक तू आया था अर मेरे ताईं बेरा ही ना पट्या मन्नै। सिर्फ एक ए काम है। अर ऊं तो सारी हाण सारे महीने लागणा चाहिए, लेकिन सामण में तो कती बैठणा नहीं चाहिए। चाहे बरती रह के न लागे रहो, न्यू नहीं करो, के करूँ, टेम में नहीं लाग्या, कासण मांजणे थे, रोटी पोणी थी, ये डांगर संभालने थे, बालक संभालने थे, खेती, ये धंधे तो लागे रहेंगे। जिसनै ओल्टो में है, हमनै बेरा, वो काम पहला करो। करोगे यो? करोगे? सबकी नाड़ नहीं हाली। तो अर काम वो करणा चाहिए जिसतै भगवान राजी हो। वो राजी हो गया तो म्हारे ठाठ होंगे, चाहे दुनिया कितनी नाराज हो ही जाओ, राम रूसणा ना चाहिए, है ना? हाँ, अर चाहे एक टेम टाल कर दो रोटी खाण के, बरती भी तो रमे हैं। बरती का असल में मतलब है यू है कि टेम बचाओ। सारी हाण के दे 3 बै रोटी पो खाओ, कासण मांजो 3 बै पे, इसा धंधा में क्यों लटा पी रहो? यो काम करो, कर सकोगे? ये तो शिव जी के काम की बात बताई। इब मैं आड़ै आळां की बात बताऊं। मधुबन भी गए, भट्टी में गए थे, उरां तै मिर्चपुर आळे गए थे, और बाकी न्यू देख्या गया है, बलम्बै।